ज्ञान भजन संगीत चैनल में आप सभी मित्रों का हार्दिक अभिनंदन, गहरे दिल से स्वागत। और भगतां ने घणा घणा राम राम। आज मैं आपने धनजी भगत री बात सुणाऊं, जकां रे घरे भगवान आया और वांनो केड़ो खेत पकायो। धनो भगत धन्य इण जग में, अलख हेरा दे आया श्याम। खाली खेत मोतियां पाक्यो, उठे भोले भगतां रो राख्यो मान। तो धनजी एक सीधे सादे घर रा सादा किसान चौधरी हा। तो किसान रो धंधो कांई करे, आपरो खेती करे, बाड़ी करे, एड़ो काम करे धनजी। तो धनजी हमेशा गांव रे मांय कोई बापजी रहता, वे कठी शाम रा जागण में जाता, धनजी ने ले जाता भेळा, धनजी हालो आज फलाणे रे जमो आपां देन आवां। तो धनजी हाथे जाता रहता। अब जाते जाते धनजी कांई करियो, होळे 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 झींझां बजावणा हीख गया। झींझां बजावणा हीख्या तो बापजी बूढ़ा आदमी हा, बापजी कह्यो, धनजी थोड़ी थोड़ी राग भी म्हारे लारे लारे कर बोकरो। यूं करते करते धनजी भजन भी हीख गया। अब भजन हीख्या तो धनजी ने नयो नयो कोई भी भजनी होवे, उणने गावण रो शौक है, भजनां रो भी एक शौक होया करे। और अब धनजी बीणा झल भजनी और कठे भी जमो जागण होवे तो धनजी ने हेंगों पहली आवे, धनजी आज आपणे जमो थाने आवणो। तो एक बड़े रामायण है, घर में भजन करे वाणी लुगायां भजनियां माथे री घणो बड़े। क्यों कि रात रा जागण में जावे, दिन रो वानूं कोई काम होवे नहीं, जणा बस लुगायां रे थोड़ी भजनां रे कम बैठे। यूं करते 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 अब धनजी रे घरों रोज कहती कि थोड़ा जागरण में कम जाओ, घणा ओजका खराब है, आपां किसान हां, जाट रा बेटा, आपां ने हवारे खेती बाड़ी करनी पड़े, एन खेती बाड़ी कर्या पछे खेत हूनो रहे नी, एन थे हाची करी। तो धनजी रे गुरु सामर्थ, जो सामर्थ गुरु मिले है, उणने परमात्मा प्राप्ति होवे। गुरु ही हैंग एक जेड़ा होवे नी। तो गुरु केड़ो करणो, अरे सत्संग कर लो रे सत्संगिया, सतगुरु ज्ञानी करणा। ज्ञानी करणा, गुरु जी री रमज ओळखणा। गुरु भी कुछ गुणवान होणा चाहिए, कांई जाणकार होणा चाहिए, जणा वे आप भी तिरे, दूजा ने भी तारे। एड़ा सामर्थ गुरु होवे। जो जन जकां रे गुरु सामर्थ हा, वां भगतां रो ही आज भगतमाल चले, नाम चले, दुनिया संसार माने। अब अठीने आषाढ़ महीनो लागो है और भगवान इंद्र राजा देश में आयो, अच्छी बरसात हुई है। तो धनजी रे घराळी सुबह रो टाइम होयो है, धनजी ने कह्यो, भाई पूरी दुनिया ही हळ खड़े और आपणे ये रे बळद ओ पड़्यो हळ, एन थे हालो खेत रे मांय हळ जोतो, मैं लारे भातो लेन आऊं थारे। तो जाट रा बेटा धनजी कह्यो, बात तो बिल्कुल हाची। अब धनजी रे कांई गांव रे मांय बापजी और गांव रे भजनी मिनखां रो पूरो ग्रुप हो, वा जाण पिछाण होयोड़ी। अब गांव रे मांय हळोती रे हारू तो मिनख घर में कम लाधे, आप आप रे खेत में ही जावे। अब धनजी रा बे यार दोस्त संत महात्मा जको जावे जठे कोई घरे मिले ही नी, कोई बेटो पाणी नी पावे। अठीने धनजी हळ खड़े, खड़ते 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 आधो दिन आवे जणा आपे कह्या करे जवाणो टाणो। अठीने तावड़ो तप्यो है, अठीने संतां री जमात फिरती फिरती दे धनजी कने। धनजी कने आन धनजी राम राम किया, धनजी राम राम, राम राम। के आओ संतां, आओ संतां, आओ संतां। के धनजी आज आओ न करो, बेटा पेट रे मां ऊंदरा कूदे, क्यों कांई होयो? कि आज तो पूरे गांव में अठी अठी फिरया, पण बेटो किणी पाणी री मनवार नी करी। धनजी कह्यो, महाराज थे ही मोड़ा आया, मैं तो हमें रोटी बाटी जीम लीवी, हमें तो मैं पाछे दोफारी रो टाणो होयो, हमें बेरो हळ जोतूं, पण दूजो तो म्हारे कने सामान कांई है नहीं, और बीज वाळो पड़्यो है। तो मैं तो साधु आ महात्मा जी आपां के धनजी आपां ने तो काया ने भाड़ो देणो है, बीज वाळो आपणे कोई बीज वाळो अड़े थोड़ी। तो धनजी रे वा पाणी पीण वाळी घड़कली, उणने मां बीज वाळो नेक और बढ़िया बणायो चूल्हो और नीचे लगाई आग। अब बा राम खिचड़ी बणी है और संत जीम्या है, जीम और आशीष दीवी के हे महाप्रभु, धनजी रे इण साल खेत रे मांय मोती होणा चाहिए। तो कह नी कि पांडिया आशीष दे के मैं कांई दूं, आंतरा आप ही दे। तो जो दुख रे मांय मिनख मिनख री मदद करे है, जणा उणी आत्मा री आशीष लाग्या करे। ऊपर वो भले कितो ही कही, म्हारे इण कांई कियो न वो कियो, पण आत्मा उणी कही नहीं, म्हारे इण भलाई करी। तो मनुष्य ने हमेशा अच्छाई री ओर ही बढ़नो, बुराई री ओर तो बढ़नो ही नहीं। और जो हमेशा अच्छाई री तरफ बढ़े, शुद्ध बोले, शुद्ध कर्म करे, उणने माथे भगवान भी राजी रहे। अब संतां री मंडली तो गई परी और धनजी रे भगवान री एड़ी लीला बणी है। एक ही दिन में जित्ती 10 हळ री ही तो और 20 हळ री ही तो पूरी जमीन खड़ीज गई ऑटोमेटिक। जमीन खड़ीजी, धनजी विचार करे बैठो, 15 दिन खपूं जणा म्हारो खेत खड़ीजे। एन आज एक ही दिन रे मांय बळद तो इत्ता छेका ही को बुआ नी ने, म्हारे पूरी खेती खड़ीज गई। बैठो चक्कर कांई है? तो धनजी गुरुमुखी आ गुरु रा चेला, धनजी कहे, ओहो, आ तो लीला करणी है करी, बाकी आपां थोड़ी खड़ीजी। तो खेत पूरो खड़ीजे ने हळ लेन शाम रा घरे ही जावे। धनजी हळ ऊंचाय लियो, बळद खांच लिया लारे और शाम रा दे घरे। घरे गया और धनजी रे घरआळी कहे, रे इत्ता बेगा कीकर आया? हळ लेन आ गया थे। धनजी को, पछे आऊं करूं कांई, आपणो खेत पूरो खड़ीज गयो, पछे मिनखां रो हळ खड़णो रह्यो मैं। धनजी रे घरआळी कहे, थे गेला हो गया के 15 दिन आपणे खपां जणा आपणो खेत खड़ीजे, एन थे को मैं खड़ दीवी। धनजी कह्यो, माथा कूट मत करा, पिराणी दिखे, एन विश्वास नी होवे तो जान आपणो खेत देखिया। धनजी रे घरआळी विचार करे बैठी, अब बात कांई? सुबह दिन उगो और धनजी रे घरूं पूरे खेत रो भ्रमण कर्यो तो बैठी कठी ओळ ही खांडी नी। धनजी विचार कर्यो रे बैठी म्हारी तीजे दिन बायोड़ी हैंग ही उगे और मैं तो बीज हो जको संतां ने जिमाया और आप कर्यो कांई, बीजोळियो भर कांकरा हूं और खेत में बाया तो कांकरो बैठो उगे नी। एन हैंग ही मिनखां रे तीजे दिन धान उगी न आपणे कांई नी उगी, तो बैठी घर में रामायण होई। बात तो बैठी बराबर जमी नहीं। तो हमें लुगाई ने खेत में हूं पालां कीकर? तो पहले रे टाइम ही सत रा पोरा हा, नारी भी पति री आज्ञा में बहती। और धनजी आपरे घरआळी ने कह्यो, मने महाराज मिलिया है, थने थोड़ी बिस्पत आकरी है, थूं आपणे 2 महीना खेत में नी जाणो। धनजी रे घरआळी कह्यो, भाई, मने बिस्पत आकरी, मैं नी जाऊं, पण थे आपणे खेत री निंगे केड़ी पक्की राखो। धनजी कह्यो, बाकी तू छोड़, खेत रे मां किणी बड़णी नी दूं। धनजी ने ध्यान के आपां कांई खेत रे मां बायो ही नी। अब बड़ो बड़ी बाजरी रा खंभ खंचा है, लागो भादो और आसोज महीनो लागो तो मिनख खूंटणी करण ढूका है। एन धनजी रे घरआळी कह्यो रे, हैंग ही मिनख आप आप री काती रा माथे गया न आपां ही हारे खेत में हालो, थे हालो खेत में, मैं आऊं लारे। धनजी कह्यो, हालां। अब धनजी सुबह रो टाइम होयो, बेगा खेत में गया है। अठीने फिरता फिरता महाराज एक दिन आया रा धनजी रे घरे, हातम ने होमवार बाई राम राम। तो महाराज धनजी रा प्रेमी हा, रोज भजन भेळा करता। और धनजी रे घरआळी कहे, आओ महाराज, मने बिस्पत लागी, थे म्हारे टाबरां रे बाप ने मना करी के थारे घरूं कह्यो खेत में नी जाणो, बा उतरी कद? महाराज ने कह्यो, बैठी म्हारे धनजी रा कोई कांई न कांई बीजवारा में गड़बड़ क्यों, बीजवार तो आपां ने जिमायो। महाराज कहे, वा तो लागी पण हमें उतर गई, हमें तू जा सके खेत में। अब धनजी खेत रे मांय गया है, तो खेत रे मांय मोटा मोटा तुम्बा लागोड़ा, मोटा मोटा, और धनजी चक्कर में पड़ गया, बैठो तुम्बो नी, मतीरो नी, एक बेड़ू आया करे, मतीरो तो मोटो, वो भी खारो, वो नी, आ चीज कांई है? और अठीने धनजी रे घरूं लारे भातो लेन आया, तो वा खेत में बड़ी तो देखे कि बेटो बात कांई है। अब धनजी पहलोड़े हेड़े ऊभा, ओलोड़े हेलो करियो, आओ अठी आओ के। धनजी कह्यो, आवे कांई, मैं हमज गयो, बीज तो थे मने दियो जको रो जको बायो, पण बात म्हारी हमज में नी आई कि बैठी चीज कांई है। अब धनजी वो तुम्बो लेन फोड़्यो, तो उणने मांऊं एक ही मोती 1.25 लाख रो। धनजी री आंख्यां मीचीज गई। धनजी विचार करियो रे, है तो कोई भगवान री रचना, पण आ चीज कांई? क्यों के हीरे की कत जवरी जाणे जो कोई जवरी हो। जो जवरी है, जो हीरा रो पारखू ऊं ने ठा है, हरेक ने हीरे रो कांई ठा। हीरे मोती में तो वो हमजे ही नी। अब धनजी वो एक ले और पोती रे पल्ले बांध लियो कि कोई जाणकार ने बतावां। अब धनजी फिर फिराय दिन बधियो है और घरे गया है। तो घरे जाए ने आपरे घरआळी ने कहे, थूं घरे बैठ, आ कोई भगवान री लीला बणी आपणे खेत रे मांय, और मैं जाऊं, थूं हाको मत कर, कोई जाणकार ने बताऊं आ चीज कांई। अब वो मोती रात रो निकळ्यो तो आंगणे रे मांय है चंदना। अब धनजी सुबह रे टाइम आयो है और मार्केट रे मांय जवरी कने गया है, जाए और बतायो रे भाई, तो जवरी कह्यो, धन्ना, 1.25 लाख रो मोती है भाई, लाख रुपया तक मैं दे सकूं, इणूं बत्ती म्हारी औकात नहीं। एन धनजी कह्यो, वाह रे भगवान वाह, वाह रे वाह। अब धन्ने भगत रो मोतियां खेत पाक्यो है और भगवान महाराज सब दाळ दूर करया है और धन जी ने तूठा जेड़ा सकल ने ही तूठियो। और जो म्हारा दर्शक है, प्रिय भगत है, सुणे, वाने भी धने रो खेत मोतियों पाके ज्यूं खेत मोती पकायो। धनो भगत धन्य है जग में, अलख अराधे आया श्याम, खाली खेत मोतियां पाक्यो, उठे भोले भगतां रो राख्यो मान। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की जय हो।